बाल वाटिका। बच्चों, जय हिंद। बाल वाटिका सुनइया जम्मो नान्हे संगी मन के स्वागत हे आज शीतला दीदी के डहार ले। नान्हे संगी हो, आज के बाल वाटिका के शुरुआत ये दू ठिन पंक्ति के साथ। चलो जुरमिल संगी जाबोन स्कूल, चलो जुरमिल संगी जाबोन स्कूल, पढ़े लिखे आघू बढ़े बर, अपन खातिर नवा रद्दा गढ़े बर। पेन कापी किताब अउ बस्ता, पेन कापी किताब अउ बस्ता, देखाही हमला नवा रस्ता। त जुम्मेदार होशियार बने बर, अपन खातिर नवा रस्ता गढ़े बर। त नान्हे संगी हो, स्कूल ह खुल गे हवय अउ हमर बाल वाटिका के नान्हे नान्हे संगी मन ह घलो स्कूल बड़ उछाह ले जावत होही। अउ ये उछाह त भाई काबर नी होही? नवा नवा कक्षा, नवा नवा कापी किताब अउ अपन संगी संगवारी मन संग भेंट मुलाकात। सिरतोन म स्कूल के जौन ऊर्जा उछाह ले भरे वातावरण हे ना, तेकर तो भाई का कहिना। संगे संग ये जौन नवा नवा किताब के नवा नवा रंग अउ महक संग नवा नवा पाठ ला पढ़े के जौन जिज्ञासा होथे ना, इही ताय भाई जेन हमला सब ले आघू रखथे, है ना? त नान्हे संगी हो, देखव, अभिन सही ढंग ले रोजीना आप मन स्कूल जाहू, अपन संगी जहुरिया मन संग, अउ बने ध्यान लगा के शुरुआत ले ही ना कोनो भी विषय होवय, तेला समझ के पढ़हू, त फिर परीक्षा के बेरा म सब ले आघू आहू, है कि नहीं? फिर देखब म का आथे कि भाई अभी तो स्कूल खुले हे, त खेलई कुदई अउ संगी जहुरिया मन संग बोले बतियाए म आप मन के जम्मो बेरा पहा जथे, होथे ना अइसे? त भाई खेलई कुदई संगी संगवारी मन संग ना पढ़ई लिखई घलो जरूरी आय, काबर कि बाढ़त कक्षा संग विषय घलो बाढ़ जथे, माने आपके जिम्मेदारी घलो बाढ़ जथे। अब आप मन ह सोचत होहू, जिम्मेदारी बाढ़ जथे, वो कइसे? त भई, अभिन बरसा के बेरा लकठियावत हे, ये बेरा म आप मन ला अपन स्वास्थ्य के देखभाल भी करना हे। बने स्वस्थ रहिहू, तभे त बने मन लगा के खेले कूदे अउ पढ़े लिखे पाहू। इही पाय के त सियान मन ह घलो कहिथे ना कि पहिली सुख निरोगी काया। अउ जुन्ना बेरा के बात करन त भई आपो मन ह देखत हो कि बबा, बूढ़ी दाई अउ ओ मन ह जतका कमा लेथे, जतका रेंग लेथे, जतका उछाह ले हर चीज म जुरियाथे, ओतिक त अभिन के बेरा के लोगन मन नइ कर पावय। थोरिक बुता करत अलसिया जथे, असकटा जथे अउ थक हार के बइठ जथे। ये का पाय के होथे, सोचव भला? ये होथे हमर आजकल के दिनचर्या के सेती, बदलत बेरा संग हमर रहन सहन के तरीका के सेती। अउ थोरिक दुरिहा जाना हे त टप ले गाड़ी मोटर ल धर लेथे, चाहे लइका होय या जवान। सुभीता खातिर ना आने आने मशीन आ गे हे। जिनगी ला सरल बनइया ये जम्मो सुभीता के बलदा म हमला का मिले हे? हमला मिलथे मोटापा अउ आने आने रोग राई, जेमा मधुमेह घलो शामिल हे। अउ ये जब्बर खतरा के बीमारी आय नान्हे संगी हो, जेकर ले हमर शरीर के ना सब अंग ह प्रभावित होथे। अउ ये हा कोनो म भेद नइ करय, माने लइका, जवान, सियान कोनो ला भी हो सकत हे। इही पाय के त लोगन मन ला जागरूक करे खातिर मधुमेह जागृति दिवस मनाए जाथे। लोगन मन ला चेताए जाथे कि अपन दिनचर्या, अपन जीवन शैली म जरूरी बदलाव करके हम ये रोग ले बाँचे सकत हन। नियमित रूप ले कसरत व्यायाम करना, योग प्राणायाम करना अउ संतुलित खानपान रखना, ये जम्मो चीज ला करके ना मधुमेह ला दुरिहा भगाए जा सकत हे। नान्हे संगी हो, सिरतोन बात आय कि रोगराई कोनो होय, हमला पाछू ढपेल देथे, हमर शारीरिक मानसिक शक्ति ला कमजोर घलो कर देथे, त काबर नहीं एला दुरिहाए के जतन करे जाय? त नान्हे संगी हो, आपो मन हा अपन दाई बाबू, बबा, बूढ़ी दाई, कका, काकी संग ना अपन संगी संगवारी मन ला घलो जागरूक करव। एक स्वस्थ अउ सुघ्घर समाज बनाए बर अपन योगदान देवव, काबर कि जुरमिल के करे सुघ्घर प्रयास हमेशा सफल होथे। अउ चलो, इही गोठ संग जुरमिल के सुनथन ये सुघ्घर बाल गीत ला। झुलना के झूल भैया करम के फूल, झुलना के झूल भैया करम के फूल, झुलना झूलत नोनी हंसे खूल खूल, झुलना झूलत नोनी हंसे खूल खूल। हाँ, हाँ, झुलना के झूल। पूर पूर करथे नोनी के बुलबुल, पूर पूर करथे नोनी के बुलबुल। हाँ, हाँ, झुलना के झूल भैया कदम के फूल, झुलना के झूल भैया कदम के फूल। बड़े बाढ़ के नोनी अपन नाम कमाही, अपन नाम कमाही। पढ़ लिख के नोनी देश ला आगू ले जाही, आगू ले जाही। बड़े बाढ़ के नोनी अपन नाम कमाही, अपन नाम कमाही। पढ़ लिख के नोनी देश ला आगू ले जाही, आगू ले जाही। मगन होके, मगन होके नोनी हंसे कुल कुल, मगन होके नोनी हंसे कुल कुल। हाँ, हाँ, झुलना के झूल भैया कदम के फूल, झुलना के झूल भैया कदम के फूल, झुलना झूलत नोनी हंसे कुल। रीना, शीला अउ सरिता के स्वर म सुनेन ये सुग्घर गीत ला। नान्हे संगी हो, आप मन म कतकोन झिन ला ना कुछु काहीं बिसाय के लाने बर दाई ह किराना दुकान पठोत होही, है ना? कुछु बिसाएन, कुछु लेहन, त झोला या चुमड़ी ह त भई भर जथे, होथे ना अइसे? फेर एक ठन अइसे पिटारा आय, जेला जतके भरहू ना, ओहा ओतके बाढ़त जाही। सोचव त थोकिन, मेहा काखर गोठ गोठियावत हौं? हहो नान्हे संगी हो, मेहा गोठियावत हौं ज्ञान के बारे म। एला आप मन जतका जानहू, जतका लेके प्रयास करहू ना, आपके बुद्धि ओतके बाढ़ही। इही सेती आपके ज्ञान ला बढ़ाए बर बाल वाटिका के क्रम आय ज्ञान विज्ञान के गोठ। त चलो, एमा आज सुनथन वार्ता, का होथे उपग्रह। वार्ताकार हें प्रभात शुक्ला। ज्ञान अउ विज्ञान के आज के हमर कार्यक्रम ला सुनइया जम्मो संगी संगवारी मन ला झउहा झउहा मया अउ दुलार। संगी हो, जब कभू हमन ज्ञान अउ विज्ञान के नाव लेथन, तब ये बात के भीतरी म या ये कहि सकत हन कि एकर मतलब ह जबड़ जनी हो जाथे। ये संसार के एक कोंटा ले लेके दूसर कोंटा तक, अउ भुइयां ले लेके बादर तक, अउ बादर ले लेके पताल लोक के जात ले, जतका जिनिस, जइसे ग्रह, उपग्रह, जीव, जंतु, रूख, राई, सबे के जानकारी ह विज्ञान के घेरा म आ जाथे। संगी हो, आज हमन तुंहर बर उपग्रह के बारे म जानकारी ल लेके आए हन कि उपग्रह का होथे, कइसे बूता करथे, अउ का फायदा हे, अउ हमर देश ह ए अंतरिक्ष के क्षेत्र म विश्व के मुकाबला म कोन तीर खड़े हे। संगवारी हो, अंतरिक्ष के बात बोलथन, त ओमा पूरा ब्रह्मांड आ जाथे, जइसे चंदा, सूरज, तारा अउ जमे सूरज परिवार के संग म पूरा आकाश। जइसे कि आप सबे जानत होहव के आदमी ह शुरू ले नवा-नवा किसिम के खोजबीन म लगे ही रहिथे। का, कइसे, काबर, ये सब सवाल ल पूछत-पूछत विज्ञान के अतका बड़ संसार बन गए हे। आज अइसे कोनो जगह नइ बाँचे हे, जेमा विज्ञान ह नइ खुसरे हे। इही सब ल खोजत-खोजत रूस के वैज्ञानिक मन ह अपन मुड़ ल टांग के बादर कति देखिन अउ एक ठन उपग्रह बना डरिन। अउ 4 अक्टूबर 1957 म स्पुतनिक नाम के उपग्रह ल अंतरिक्ष म भेज डरिन। अउ सब जमे दुनिया वाला ह तहाँ अचंभा पतियाइस कि ये कइसे उपग्रह ऊपर आसमान म चल दिस कहिके। फेर तहाँ देखी के देखा म जतका देश रहिन बड़े-बड़े, तेन सब मन अपन-अपन उपग्रह भेजे लागिन। अमेरिका ह तो एकर एक साल बाद 31 जनवरी 1958 म एक्सप्लोरर 1 नाम के उपग्रह ला भेजिस अउ जुलाई 12, 1969 म तो आदमी मन चंद्रमा म उतर गे। एक ठन चड़गोरिया जहाज म बइठ के दू झन वैज्ञानिक मन चंद्रमा म कूद दिन। उन दूनों वैज्ञानिक के नाम तो आप मन जानतेच हो, एडविन आल्ड्रिन अउ नील आर्मस्ट्रांग। संगी हो, ये सब बड़े-बड़े चमत्कार अउ विज्ञान के गोठ ल तो समाचार मन म आप सबे मन पढ़ सुन लेथव, लेकिन ओकर जरई के ज्ञान ल बहुत कम झन जाने के कोशिश करथें। त जब आप मन ल अपन ज्ञान के कोठी ल बने-बने किसम के जानकारी से भरना हे, त ये उपग्रह के बात ल कान दे के सुनिहा। उपग्रह ओला कहिथे संगी, जेन ह गुरुत्वाकर्षण के बल के भरोसा म ग्रह के चारों मुड़ा चकरघिन्नी कस चक्कर लगाथे। एह प्राकृतिक भी हो सकथे अउ कृत्रिम, जेला आदमी वैज्ञानिक मन बनाए होय घला होथे। जइसे चंद्रमा ह हमर धरती के प्राकृतिक उपग्रह आय, एला कोनो बनाए नइ हे, आदमी नइ बनाए हे। अउ हमर सौर मंडल म 173 प्रकार के प्राकृतिक उपग्रह के पता चल चुके हे। पृथ्वी म एक ठन चंद्रमा हे, त मंगल म दू ठन हवय, बृहस्पति म चार ठन, अउ कहूँ शनि ग्रह के बात करिहा, त ओकर तीर तो नौ ठन चंद्रमा हवय। कृत्रिम उपग्रह ल वैज्ञानिक मन बना के कुछु खास बुता म उपयोग करे बर अंतरिक्ष म भेजथें, जइसे आर्यभट्ट, स्पुतनिक, रोहिणी अउ अइसन कई ठन, जेन ह अलग-अलग देश के द्वारा पृथ्वी के कक्षा म भेजे गए हे। ये जमे उपग्रह मन के आकार ह छोट कन टीन के डब्बा ले लेके एक ट्रक जतका बड़का भी हो सकत हे। इंकर उपयोग के बुता के हिसाब से इंकर ऊंचाई ह निर्धारित होथे। आदमी के बनाए सबे उपग्रह म घाम तपइया बैटरी लगे रथे, जेला सोलर पैनल कहिथें। ओही उपग्रह ओकर दाना पानी हे, जेकर से जिंदा रथे उपग्रह। तहाँ फेर सन्नौहन ओह बूता करत जाथे। ओमे अउ कतकोन चीज सांझी मिंझरा रथे, जइसे ट्रांसमीटर लगे रथे, रिसीवर, कंट्रोल, एंगल ठीक करे बर, अउ कक्षा ला बदले के जुगाड़। कहे के मतलब ये हे संगी कि वैज्ञानिक मन टीवी के रिमोट बानी ओ उपग्रह के जमो लादा पोटा ला धरती म बइठ के निहारत रथें। अउ कहूँ कुछ ऊंच नीच हो जाथे, तब उपग्रह ला चेचकिरिया के सोज रस्सा म हाँके लागथें। अब ये सवाल आप मन के मन म उठत होय संगी हो, के मनखे के बनाए उपग्रह मन दिखय काबर नहीं? अउ सबले बड़े बात, भूतवा परेतिन कस अद्धर म लटके कइसे रथे? त संगवारी हो, ये उपग्रह मन ह ना हमर धरती के वायुमंडल ले बहुत दुरिहा म हे, अउ बहुत दुरिहा म चक्कर काटत हे, तेकर सेती नइ दिखय। रहिस बात अद्धर म लटके कइसे रथे, त ओकर बर विज्ञान के एक ठन निचट सरल नियम ह हवय, जेला जॉन गेपलर नाम के वैज्ञानिक ह बताए रहिस। अगर कोई चीज ला अंतरिक्ष म रहना हे अउ कोनो भी ग्रह के चक्कर काटना हे, त ओकर गति अउ रफ्तार ह निश्चित होना चाही। संगे संग एक निश्चित समय म एक निश्चित दूरी तक कहूँ पहुंच जाथे, त ओह हवा म टिके रही, अपन कक्षा म घूमत रही। गुरुत्वाकर्षण बल ह ओला घोड़ा कस लगाम धरे रही। अब ये उपग्रह मन के गति ह उंकर आकार म निर्भर करथे। जउन उपग्रह धरती के पास म रथे, तेन ह लकर धकर गदबिद गदबिद किंजरथे, अउ जेन उपग्रह धरती ले बहुत दुरिहा म रहिथे, तेन ह गबदा भैंसा कस थोड़कन आराम आराम से किंजरथे। फेर नियम ह दूनों प्रकार बर एकेच हवय। असल म संगी, ये जेन आदमी के बनाए उपग्रह हवय, तेन ल मनखे अपन सुख सुविधा सहायता बर बनाथे अउ भेजथे। ये उपग्रह मन के कई प्रकार आनी बानी के काम किए जा सकथे। संगी हो, आप मन ल जान के अचरज होही कि अंतरिक्ष म अइसे अइसे उपग्रह छोड़े जा चुके हे कि वह पृथ्वी के एक एक इंच के फोटो तक खींच के भेज सकत हे। एकर अलावा खगोल विज्ञान, संचार के साधन, समुद्र विज्ञान, दिशा सूचक ज्ञान, समुद्री अउ आकाश यात्रा म ये सब प्रकार के आजकल भारी सटीक जानकारी मिल जाथे। जंगल, पहाड़, समुद्री तूफान के घला छोटे से छोटे सूचना समय से पहिली हमन ला मिल जाथे इंकर सहायता से। हमन जेन फोन चलाथन, इहां ले उहां बात करथन, एक शहर ले दूसर शहर, ते सब एमा उपग्रह के ही तारीफ हवय। जल, थल अउ नभ तीनों सेना मन बर युद्ध के समय म सटीक जानकारी देहे बर माहिर हे। उपग्रह बनाए अउ अंतरिक्ष म भेजे के मामला म अमेरिका जइसन देश के दादागिरी हवय। नासा ह अंतरिक्ष म एक से एक उपग्रह भेज चुके हे। मंगल ग्रह, शनि ग्रह, बृहस्पति ग्रह, सबे बर उंकर अभियान चलत हे। जब भी कोई देश परमाणु परीक्षण करथे, त सबले पहिली अमेरिका ह गम पा जाथे। खुफिया जानकारी इकट्ठा करे बर घला ओकर तीर एक से एक प्रकार के उपग्रह हवय। अउ त अउ अंतरिक्ष म एक ठन प्रयोगशाला तक बना डारे हें। आजकल आप सबे जानतेच होहव कि समुद्री तूफान के जानकारी हमन ला समय से पहिली मिल जाथे, जेकर से कतकोन जान माल के नुकसान होए ले बांच जाथे। संगी हो, अभी हाल फिलहाल म एक दू ठन सिनेमा घलाव उपग्रह के उपयोग सैनिक मन कइसे करथें, तेला दिखाए हे। आज के बेरा म हमर देश अंतरिक्ष के क्षेत्र म अपन अपन धाक ल बढ़ाए के कोशिश करत हे, त हमर देश ह काबर पिछुआही भई? अब तक के हमर देश के उपग्रह भेजे के प्रयास अउ इतिहास ला बने ध्यान लगा के सुना संगी, मैं बतावत हंव। हमर देश के अंतरिक्ष प्रोग्राम ह इसरो के अगुवाई म होथे। एकर गठन 1969 म होए रहिसे। इही संस्था के तरी म कतकोन संस्था अलग-अलग जगह म चलत हे, जइसे विक्रम साराभाई स्पेस सेंटर तिरुवनंतपुर, इसरो उपग्रह सेंटर बंगलोर, अउ बहुत अकन अइसन-अइसन संस्था हवय। आज के हमर वैज्ञानिक मन विश्व स्तर के हवय अउ कोनो ले कम नइये। हमर देश ह सन 75 ले आज तक 70 ले जादा कृत्रिम उपग्रह सफलतापूर्वक भेज चुके हे। पहिली उपग्रह के नाम भारत के आर्यभट्ट रहिसे, जउन ला 19 अप्रैल सन 75 म भेजे रहे गइस। तहां ले लेके भास्कर ला 7 जून 1979 म भेजिन, तहां फेर झड़ी लग गे। इनसेट के सीरीज, रोहिणी के सीरीज, जीसैट। संगी हो, 22 अक्टूबर 2008 म हमर वैज्ञानिक मन चंद्रयान नाम के उपग्रह भेज चुके हे, जेमा 11 प्रकार के, 11 किस्म के अलग-अलग वैज्ञानिक उपकरण ह लगे हे। हमर कानपुर के आईआईटी के द्वारा बनाए गए 3 किलो के छोटकन उपग्रह घलाव 12 अक्टूबर 2011 म भेजे गए हे। कहे के मतलब ये हवय संगवारी कि चारों मुड़ा म विकास करे बर हर प्रकार के उपग्रह हमर देश ह भेज चुके हे अउ लगातार आगे प्रयास भी करत हे। आप मन ल ये जान के खुशी होहय कि हमर देश ह अभी तक 21 देश के 57 उपग्रह ल भेज चुके हे। सन 2013 अउ सन 15 के बीच म हमर देश ह 13 देश के 28 ठन उपग्रह अंतरिक्ष म भेज के 101 मिलियन यूएस डॉलर के राजस्व कमाए हे। अभी तक दक्षिण Korea, Germany, Belgium, Indonesia, Argentina, Italy, Canada, Japan, Netherlands, Denmark, Switzerland, ये सब देश बर उपग्रह हमर देश ले भेजे जा चुके हे। आगे आने वाला समय म हमर देश के अंतरिक्ष मिशन अउ पोठ हो जाही अउ बहुत अकन अलग-अलग विषय म काम चलत हे, जइसे चंद्रमा म आदमी भेजे के अउ अंतरिक्ष म आदमी भेजे के, मंगल ग्रह म दूसर ग्रह के खोज करे के जानकारी बर, ये सब बर उपग्रह भेजे के तैयारी चलत हे, जेन आने वाला समय म आप सब ला समाचार अउ हमर माध्यम से पता चली जही। तो ये रहिस हमर उपग्रह के बारे म छोटे डबरी सही जानकारी संगी। अउ जादा बड़े जानकारी समुंदर कस चाही, त आप मन ला सब ला पढ़े लिखे बर पड़ही, थोड़ा जानकारी लेहे बर पड़ही। ए गोठ बात के आड़ म संगी हो, मैं आप मन ला कहना चाहत हंव कि आपो मन अइसनहे अंतरिक्ष वैज्ञानिक बन सकत हव। सिर्फ एकर बर मन लगा के एक चित करके खूब मेहनत करे बर परही। संगे संग सिर्फ किताबी पढ़ाई तक नइ रहिके ओकर ले आगू भी जाके अनुभव अउ जिज्ञासा के तर्क से आगे बढ़ के अपन लक्ष्य ला पहुंचाए जा सकथे। ठीक हे संगी हो, हमर घड़ी के कांटा ला घलाव अपन कक्षा में किंजरत अब्बड़ बेरा होगे, त मोला ढपेले कस करत हे। त ठीक हे, स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा। जय जोहार। का होथे उपग्रह, ये वार्ता ला सुनावत रहिन प्रभात शुक्ला मन। क्रम रहिस ज्ञान विज्ञान के गोठ। सिरतोन म बड़ सुग्घर जानकारी रहिस, फेर एला सुन के ना आप मन ला कइसे लगिस, अपन चिट्ठी या फेर ईमेल म लिख के पठोहू। नान्हे संगी हो, बात उपग्रह के होइस, त हमर जउन प्राकृतिक उपग्रह हे, हम सबो के मयारू चंदा मामा, त ओकरो बर कुछु सुने जाए। का कहिथव आप मन? त चलो, थोकिन आरो दे जाए चंदा मामा ला। चंदा मामा, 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 चंदा मामा। रतिया चमकस चम चम तैं हा, रतिया चमकस चम चम तैं हा, दिन म रहिथस कामा। चंदा मामा, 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 चंदा मामा। सरसे सिधवा झूड़ छइहा, देह तोर पथरा गोटी। कभू दिखस हँसिया कस तैं, कभू अंगाकरी रोटी। सर सिधवा झूड़ छइहा, देह तोर पथरा गोटी। आना खेलबो भौंरा बांटी, आना खेलबो भौंरा बांटी, गिल्ली के देबो दमा। चंदा मामा, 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 चंदा मामा। तोरे गाँव म रुख न राई, अउ हवा न पानी। न कोनो हे जीव जंतु, कइसे चलय जिनगानी। तोरे गाँव म रुख न राई, अउ हवा न पानी। न कोनो हे जीव जंतु, कइसे चलय जिनगानी। बोइर बिही खीरा जोंधरी, बोइर बिही खीरा जोंधरी, न अमली न आमा। चंदा मामा, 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 चंदा मामा। सबके दाई के भाई तैं हा, निक लगे तोर छाँव मा। राकेट मा बइठ के एक दिन आहूँ तोरे गाँव मा। सबके दाई के भाई तैं हा, निक लगे तोर छाँव मा। राकेट मा बइठ के एक दिन आहूँ तोरे गाँव मा। तोरे बर आहूँ खाई खजानी, तोरे बर आहूँ खाई खजानी, नवा कुरता पैजामा। चंदा मामा, चंदा मामा। समूह स्वर म अभी सुनेन ये सुग्घर गीत। अउ नान्हे संगी हो, अब आगे हवय पारी कि बांचे जाए दुनिया के रोचक जानकारी। त आप मन खोल लेवव अपन बाल वाटिका डायरी। नान्हे संगी हो, बरसा के मौसम लकठिया गे हे, त चलो आज थोकिन बरसा रानी के विषय म रोचक जानकारी ल गोठियाए जाए। संगवारी हो, ये तो आप मन जानत हव कि बादर भीतरी पानी के जेन बूंद ह संघनित होवत जथे ना, अउ जब ये पानी के बूंद ह गरू हो जथे, त बादर ले बरसा के रूप म भुइयां म गिरथे। फेर हमर देश म मेघालय के मौसिनराम म दुनिया म सबले जादा बरसा होथे, अउ यमन के राजधानी सना के अल होतैब गांव म कभू बरसा नइ होवय। बरसा ला मापे के यंत्र ला रेन गेज कहे जाथे। बरसा के बादर हमेशा समुद्र अउ महासागर म ही बनथे। नान्हे संगी हो, रेगिस्तान म होवइया बरसा ला ना फैंटम रेन या काल्पनिक बरसा कहे जाथे। बरसा के बूंद ह गरम हवा के सेती हवाच म सुखा जथे, त पतच नइ चल पाए के बरसा कहाँ होवत हे। कभू-कभू त कोनो भीजे घलो नहीं। नान्हे संगवारी हो, बरसा ह हमर धरती के संगे संग सौरमंडल के दूसर ग्रह म घलो बरसथे, जइसे शुक्र ग्रह म सल्फ्यूरिक एसिड के बरसा होथे, उहें शनि ग्रह के चंद्रमा टाइटन म पानी के जगह मीथेन के बरसा होथे। नान्हे संगी हो, आपो मन ना कृत्रिम बरसा के नाव सुने हो। ये होथे कइसे? एला ना वैज्ञानिक मन कृत्रिम बादर बनाथे, जेमा सिल्वर आयोडाइड अउ सूखा बर्फ जइसे ठंडा करइया रसायन के प्रयोग करथे, जेकर ले कृत्रिम बरसा होथे। त ये त रिहिस रोचक जानकारी दुनिया के। अउ जइसे अभिन बरसा रानी के गोठ बात करेन ना, त तीपत घाम ले हलाकान मनखे, जीव परानी, प्रकृति सब्बो झिन ह एकर अगोरा करत हे। त चलो, जुरिया के आरो दे जाए कि तोरे ले हे जिनगी के कहानी, रझ रझा के गिर जा रे पानी। रझ रझा के गिर जा रे पानी, ओ पानी, ओ पानी, ओ पानी। रझ रझा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही, फूल जाही रात के रानी, फूल जा।